चर्चा में आइल बानी ओने ओने ताकतनी आ केकरा पर कइलो ध्यान गे बहिनी केकरा पर कइलो ध्यान जिनखारा माथवा में बड़े बड़े जटवा हो जिनखारा उनके पर कइले ध्यान ये बहिनों उनके पर कइलो ध्यान ये भजन में आइल बानी ओने ओने ताकतनी ओने ओने ताकतनी केकरा पर कइलो ध्यान ये चाची केकरा पर कइलो ध्यान गे दीदी जिनखारा गलवा में नागव के हरवा हो उनके पर कइले ध्यान गे बहिनी उनके पर कइले ध्यान गे चर्चा में बैठल बानी ओने ओने ताकतनी लोधे या नागे दे दे केकरा पर काये लोधे जिनखारा कमरा में मीरा गा के छलावा हो जिनखारा उनके पर कइले ध्यान गे बहिनी उनके पर कइले ध्यान भजन में आइल बानी ओने ओने ताकतनी भजन में ओने ताकतनी केकरा पर कइलो ध्यान गे बहिनी केकरा पर कइलो ध्यान गे बहिनी जिनखारा बगल में बसा बयला बाहो जिनखारा बगल में बसा बयला बाहो उनके पर कइले ध्यान गे बहिनी उनके पर कइले ध्यान गे बहिनी कोई पर ना कइले ध्यान गे बोल बम की नारा है बाबा एक सहारा है बोल बम बोल बम बोल बम बोल बम बाबा नगरिया दूर है जाना भी जरूर है बाबा नगरिया दूर जाना जरूर है बोल बम बोलिए शंकर भगवान की जय।